सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्रीय मंत्रिमंडल के फैसला, बीमा क्षेत्र में 100% एफटीआई त जनगणना पर खर्च कयल जायत 11,718 करोड़ रुपया। अंडमान में वीर सावरकर के प्रतिमा के अनावरण गृह मंत्री अमित शाह और आरएसएस प्रमुख मोहन भागवत कैलका। नागरिक उड्डयन मंत्री राम मनोहर नायडू संसद में कहलन, पूरा साल हवाई किराया के नियंत्रित न कैल जा सके है। पश्चिम बंगाल में बाबरी मस्जिद के निर्माण लेल विधायक कबीर हुमायूं के भेटायल है 5 करोड़ के सहयोग राशि। छत्तीसगढ़ के सुकमा में 10 नक्सली कैलन आत्मसमर्पण। नवादा के फुलवरिया जलाशय में नीचे मछली त ऊपरे बिजली के सपना आखिरकार हो गए साकार। उपेंद्र कुशवाहा के खिलाफत रालोमो के जीतल विधायक। कहूँ मरद, मेहरारू और बेटा में समटा के न रह जाए उपेंद्र कुशवाहा वाला पार्टी। पूर्व केंद्रीय मंत्री शिवराज पाटिल न रहलन। 90 बच्छर के उम्र में होयल उनकर देहांत। पाटलिपुत्रा सेंट्रल कोऑपरेटिव बैंक के विकास पदाधिकारी भवेश निकलन धन कुबेर। कैकन ठिकाना पर मारल गेल छापा। अमेरिका में बाढ़ से 78,000 लोग बेघर हो गए। रूसी राष्ट्रपति पुतिन पाकिस्तानी प्रधानमंत्री शहबाज शरीफ के 40 मिनट तक पहले इंतजार करवलन, फिर मिले से कर दिलन इनकार। अमेरिकी संसद कहलन है कि भारत पर से टैरिफ हटावल जाए। 20वां इंटरनेशनल त्रिपिटक चैंटिंग के समापन में बोध गया आयलन बिहार के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान। 23वां पुण्यतिथि पर याद कैल गेलन दंत चिकित्सक डॉक्टर आर एल वर्मा। गया जी के आठ गो चौराहा पर लगावल जायत ट्रैफिक सिग्नल तब 75 जगह पर लगावल जायत सीसीटीवी कैमरा। टेकारी के राजस्व कर्मचारी रंजन पासवान के गया के डीएम शशांक शुभंकर कर दलन निलंबित। आओ, अब कुछ खेल के समाचार। अर्जेंटीना के स्टार फुटबॉलर लियोनेल मेसी आज से 3 दिवसीय यात्रा पर भारत पहुंच रहे हैं। अंडर 19 एशिया कप में सूर्यवंशी 95 गेंदा पर 171 रन के तूफानी पारी खेलन, जकरा में 14 छक्का है शामिल। पहलवान विनेश फोगाट ओलंपिक में हिस्सा लेवे लेल संन्यास तोड़तन। न्यूजीलैंड दोसर का टेस्ट में वेस्ट इंडीज के हरा देलक। चल चले, एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।